तो जय जोहार संगवारी हो, कइसे आप मन? उम्मीद करत हव कि आप मन बहुत बढ़िया हो। तो संगवारी हो, आप मन ह हिया के बर्थडे के लिए इतना सारा विश दे ह, विश करे ह, बधाई दे ह, ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद। और आज हिया के बर्थडे रहे, ओकर पहले से मैं वीडियो डालना चालू कर दे रहे हव। और आज हिया के छट्ठी भी हरे, छट्ठी कार्यक्रम। तो अभी हमन ह जावत हन गाँव। दीदी आ चुके हे रे, हमर बड़ी वाली डेढ़ सास, और ए लाडो और बिट्टू सोए हेबे, और केक ला पकड़े हे दीदी हा। और इतनी पति देव ह चलावत। कैसे लगत तोला? अच्छा लगत हे। कुछ लगत हे हिया हा 1 साल के हो गे ता? हाँ, सब मतलब अच्छा लगत का। अभी के बजे? 11:17। हिया हो गे रहिस अतका टाइम। 10:56। 10:56 के हो गे रहिस हे। हाँ, ये रूम में आ गे रहिस का ना, 15 मिनट बाद रूम में आ कबे? हाँ, 15 मिनट बाद रूम, मतलब ये हमर मन के पास रहिस हे, ये अभी सोए हेबे। तो चलो संगवारी हो, गाँव जाके मिलथन, ब्लॉग में बने रहो। फाइनली पहुँच चुके हैं घर। अरे हो, घर आ चुके हैं। ने दे दीदी तक को कितना टाइम के पधारे हस दीदी? 1 घंटा हो गया है। अच्छा, सिया आ गे हे। सिया के वीडियो डालहूँ मस्त वाला है। ले ना सिया। नहीं, ये कार्ड ला चुमत रही, सिया के फोटो देने वाला डाल है मांग। चल, एक पप्पी ले, एक पप्पी ले। पप्पी ले चल। ले दे बेटी। नहीं, कहा खुदे। ये देती मुल करा तोर बेटी। चल, पप्पी ले दे। नहीं कहा दे। हाँ। याद करत ना सिया, हिया ला? है? मैं दीदी आ। याद करत। हाँ। मैं दीदी आ। आज तो हिया के बर्थडे हो, हैप्पी बर्थडे नहीं बोला था? अब वो केक ला कौन काटी हिया, सिया? मैं। अउ दे हा, तोर बहिनी हगी। ओला कटा है अपन हाथ से। कच, कच। तो आ गे हम घर, अउ अभी खावत हन भजिया जलेबी, नाश्ता करत हन। माँ के आज ना तो अपन दाई ददा छोड़ के तो कहाँ की होवत। हिया होवत हे रेडी, ओकर बुआ करत रेडी। ये दे, हिया ये वाला ड्रेस ला पहनी। नहीं होए ढंग से। और लास्ट में नहीं करो, ये एक ड्रेस है। हाँ, ये ले, हटा दे। संगवारी हो, अभी फोटोग्राफर मन ह आ चुके हे, ये देख सकत ह। चलो, हिया के होवत हे अभी शूट। अच्छा पोज दे रही बेटा, वाह। हिया हंस तो बेटा। चल। हिया। संगवारी हो, फाइनली मैं रेडी हो चुके हूँ, सिंपल सोबर से रेडी होए हूँ संगवारी हो। रे फुल लुक दिखावत हूँ आप मन ला। देखत हव, ये साड़ी ला कुछ लहंगा पैटर्न में पहने हूँ मैं, हाँ। ये देखो, कैसे लगत कमेंट करके जरूर से बताओ। अउ एती आए संगवारी हो, मोर सहेली, school friend. Thank you, thank you. मिले नहीं, मोर बेटी होती घुमू घुमू करत हे सब करा। अभी घूमत हे बस संगवारी हो। फिर अउ वैसे मोर घर साइड के मन ह आ चुके हे, नाश्ता वास्ता करत हे, फिर समधी भेंट के कार्यक्रम चालू होही। तो चलो फिर ब्लॉग में बने रहा। तो ये दे दीदी के फुल लुक। ये देखो संगवारी हो, दीदी के फुल लुक बहुत सुंदर लगत हे। ठीक, चल। तो देखो संगवारी हो, ये दीदी अउ मैं हरव ननद भाभी। तो बेटी कहाँ है? मोर बेटी होती घूम घूम करत हे। ये तो बहनी आ गई। ये लान तो। बहनी, चालू कर। ये बहनी तो और तो बेटी के, और हैप्पी बर्थडे की तो पर के। Thank you, होती की ना होती। नमस्ते मामी। वो जगह पापा जी, भाभी पापा। हाँ, हाँ। श्रेया, ये दे, श्रेया, ये ना ममता। हाँ, ममता, ये रानू। कौन हरे चीज तो? कोन हरे रानू, कोन हरे ममता? कोन हरे? ये ममता। फोटो खींचत हे। हाँ, वीडियो बनत दीदी। अउ वो दीदी, पर वो दीदी धरा नहीं थे, कहा रहे हमें तो। ले। स्टेज में। अउ सब कोई बर्थडे तक के रुकू भाई। फिलहाल भी नहीं देंगे दीदी, बाद में देबे कि। अच्छा, सवाल फूल, फूल। हाँ, ओकरे बेटी हरो। हाँ। ए साल नहीं, 3 साल हो गए। ये दे, सब कोई आ हे बे, ये दे, सब कोई। रुक। अच्छा, धुआं थे। मैं तू ही जगह देते हो, हाथ में हमारा फोटो भी आ गई सबके। नहीं तो, हाँ। फोटो। संगवारी हो, मोर घर छट्ठी में आवत हे, ज्योति दीदी आवत हे और वो सरप्राइज दूंगा कहात रहिस हे, लेकिन मैं फोन करे हों, तब पता चल गे, तो अभी आवत हे, रिएक्शन रिकॉर्ड करहूँ ओकर मोर, ठीक है। संगवारी हो, देखो मैं कुछ ऐसे रेडी हो चुके हवं। अभी लाइटिंग अच्छा ऐसे, नहीं तो एकदम काला काला आवत रहिस रूम हा, धूप की वजह से हरे, धूप डायरेक्ट अंदर आवत रहिस ना, तेकर नाम से हरे। आगे लान। एकदम खाली लग रहा है। हाँ। बधाई हो। Thank you. हाँ। मैं सोची अलग जगह रखे होगी। अच्छा। खाना भी अलग जगह है। हाँ। घर का लोकेशन नहीं समझ के। अच्छा। मौसी। श्रेया मौसी। अरे, बहुत खुशी हुई, पता है। अच्छा, ऐसा है। संगवारी हो, देखो, ज्योति दीदी फाइनली आ चुके हैं। मोला बहुत ज्यादा खुशी होवत हे। बेबी, इधर आ जा, हेलो बोलो। हेलो बोलो, बेबी। हेलो। कौन है? श्रेया मौसी बोल रही थी। मेरे को नहीं जानती? पहचानती है ना, बात मेरे से करती है ना कॉल में। जान गई है ना? त संगवारी हो, ए जगह समधी भेंट चालू हो चुके हे। देख सकत हो आप मन ह, आप मन के साइड कइसना टाइप के होथे, कमेंट में जरूर से बताओ। तो सबसे पहला करिस हे मोर साइड के, मोर बड़े वाली बड़ी माँ और ये साइड के चाची के, दोनों झन के समधी भेंट होइस हे संगवारी हो। कुछ इस प्रकार से। बाकी के वीडियो ला आप मन पूरा देखो, मैं हा वॉइस ओवर नहीं करा। अउ ये जगह लगे रहिस हे कैमरामैन और ड्रोन भी चलिस हे संगवारी हो, आप मन देखे हो। तो ये ड्रोन हा उमाशंकर भैया के हरय और कैमरा भी उमाशंकर भैया के हरय। मैं हा ना कमेंट बॉक्स में पूरा जानकारी दे दूँ। बहुत जबरदस्त फोटोग्राफी होथे, सब कैमरा मन उपलब्ध है ओकर करा, तो आप मन जरूर से कांटेक्ट कर लू, जेला भी छट्ठी शादी बर बिहाव में बुलवाना होही ओमन हा। अउ चलो तो संगवारी हो, बाकी के वीडियो ला एंजॉय करो। कोई नहीं। संगवारी हो, देखो सब झन आ चुके हैं, दीदी मन है देखो, और ये साइड भी सब कोई। तो चलो अब वो साइड जाबो स्टेज में, है ना? ये अभी उठ गई। आएगा बेटा। पकड़ बेटे, अरे, ये बात नहीं, नानी। अरे नानी, नानी। पकड़। पकड़ बेटी, पकड़, चॉकलेट, चॉकलेट। पकड़ बेटी। हाँ, ये देखो। नानी, चल बेटी। बोल दे बेटी। पकड़ बेटी। सामने देखिए। सामने। तो संगवारी हो, ए जगह समधी भेंट होए के बाद मोला पकड़ाइस हवय। मोर घर साइड के मन जेन जेन मन आए रहिस हे, ओमन सब झन पकड़ाइस हे। स्टेज रेडी नहीं हो पाए रहिस हे, तेकर नाम से घरे में धराइस हे संगवारी हो। तो चलो देखो आगे, एंजॉय करो असली वॉइस के साथ। संगवारी हो, खुश रहो। एदे आहे भाई मन ह मोर, निखिल वर्मा। एदे। चल, कोई बोलना चाहत हो? रुको ना, केक कटिंग करते हैं, ठीक है। त संगवारी हो, वीडियो मन अभी इही जगह खत्म नहीं होए। ये तो जतना भी देखे हो वीडियो, ये तो छट्ठी के रहिस संगवारी हो, बहुत कम क्लिप्स हेवय। बाकी जब कैमरा के रिकॉर्डिंग आही ना, तो फिर मैं ओकर अलग से व्लॉग अच्छे से डालहूँ संगवारी। जतना क्लिप मोर करा रहिस ना, उतना ला डाले हूँ मैं यहाँ। बाकी अभी तो बर्थडे के माहौल बाकी हे, ओकर बाद सोहर गीत के माहौल बाकी हे। तो आप मन ला बैक टू बैक दो वीडियो अउ देखे ले मिलही संगवारी हो। तो मैं ओमन ला फटाफट डाल दूँ, हो सकी ना तो आज ही शाम तक एक अउ वीडियो आ जाही बर्थडे के, हिया के बर्थडे के। तो आप मन ह देखहू, एंजॉय करहू। और बाकी देख सकत हो, जितना भी मोर फोटो खिंचा रहिस ना, ओला मैं ह सिर्फ यादगार के तौर पे मैं ह डाल दे हूँ, आप मन ह देख लू संगवारी हो। और मोर लुक कुछ ऐसे रहिस हे, सिंपल सोबर से। और ज्योति दीदी आइस हे, बहुत अच्छा लगिस हे, भैया रहिस हे और बहुत अच्छा लगिस संगवारी हो। उतना दूर से राजिम से मोर लिए आए रहिस हे, मोर खुशी में शामिल होए के लिए आए रहिस, तो बहुत अच्छा लगिस हे। और बताहू जरूर से आप मन ह कि मोर लुक कैसे लगिस आप मन ला। हैवी के साथ सिंपल लुक करबे तो ज़्यादा अच्छा लगथे संगवारी हो, नहीं तो हैवी में अउ हैवी ना एकदम बेकार लगथे। तेकर नाम से मैं कुछ भी मेकअप वगैरह कुछ भी नहीं करे रहूँ, सिर्फ क्रीम पाउडर लिपस्टिक के साथ मोर लुक तैयार होए रहिस हे। ये साड़ी ला मैं ह लहंगा के जैसे पहिने रहे हूँ। और बाकी तो चलो देखो संगवारी हो, पूरा फैमिली पिक जितना झन करा मैं खिंचवा पाए हूँ ना, सब करा खिंचवाए हूँ। और ये वाले वीडियो में मैं डालत हूँ, ताकि कुछ भी चीज़ डिलीट हो जाथे मोबाइल से, लेकिन ये वीडियो मन रहिथे संगवारी हो। तो चलो, व्लॉग खत्म हो गए, बाय।